बेंजू मास्टर जनले करुआ चलल बनी इतना सुंदर लय बजौले हाँ भूख जैबू नमी धनिया तब बन जैबू मम्मी धनिया। ए बबुआ हम तहरा से पूछते कि अगर मम्मी बने कहे तो नमी भूखी तो मम्मी बन जाए तहरा अगर मामा बने कहे तो तू का करब तन बता ये राखी भूखी है। अब बताए अब अभियंता भैया कहतनी कि जीत के सार आई रहल तब बेंजू मास्टर कहता कि सार माने नहीं खा जाना जैसन तू हुआ सार मतलब नहीं खा जाना जैसन को तू हुआ सेम अपने लेखा मान लिया ए मर्द हद कर देता बजावे के बेंजू मुंह चलाओ तो देखत चिटकुला कहले बने नो अब हम कहनी तो कहतन कि बताओ जीत हमरा मेहरारू पर चिटकुला कहता रह 4 दिन से बुखार लगल बा कहीं सुतल हो कहीं मतलब का चाचा लगे सुतल चिटकुला के जवाब हम देव रुत ना कहे के चाहिए बड़ भाई है छोट भाई के मेहरारू के कुछ ना बोले के चाहिए भवे से छुआ जीव तब बालू फाके के पर अरे चिटकुला कहले बनी ओकर जवाब हम खोजत जरूर एही में को हमर पाहुनो आई रहनी का बनी पाहुन रोका हो अब पाहुना के तो हम नहीं देखले लेकिन पाहुन है वहां के कहनी हा नामो बताओनी हा ऋतु की का तो हमारा घरवा से ढेर दूर घर बा लगे नहीं के लेकिन गांव के बेटी है तो हमार बहन भइली लेकिन वह बहुत शब्द बात के प्रयोग करनी है रुआ के कहतन कि इनका बहन का हम पार कर दले बनी निमन कैले बनी अब तो रुआ हाथ बाह धरा देहल बा अब रउआ पार करी चाहे गांव भर के पार करवा दी तो रउआ ऊपर बा अभी तो अपना परिवार के ऊपर कैसन परिवार करवा बान रुआ से पार होकर तो रउआ करी ना तो गांव भर के करवा दी वही अब तो राउर परिवार भइल उ राउर इज्जत अब अपन देख ले यही बीच में टिंकू बाबा के जीजा जी लोग भी आइल बन बड़का जीजा कहाँ बन आई जीजा हमन के जकर दाना खाली ले जाऊ हमन के भाई हो जाला त टिंकू बाबा भाई भइनी तो रउआ पाहुन भइनी हम चाहब बड़ के पाहुना जी एगो माला से स्वागत करी काम हम आगे बढ़ाई आ जाए आई जीजा सार बुलावता रस आई आ जाए ना आई ना जब ले माला ना देव हमरा आत्मा के शांति न मिले आई जुजू जी देनी है आई महाराज आई आ तनी पाहुन के माला देव तो तनी जोरदार तनी ताली होके के चाहे अरे भैया राखी हमर प्यारा भैया अरे चुप सब दिन के सत्य यही बार रोल लेबू भैया ले भैया के देख कितना कहे जोर से चिल्लाता भैया तिला वाले के ना कोई रहल का तोरा जाओ ये तो साफ इज्जत ले लेबे रीम जी हम पहुना के स्वागत करे खातिर बोलौनी है आ भैया भाई देखा ई सब बात ठीक ना लगे ना पाहुन माफ करब हम ई ना जानतनी कि रिमझिम ऐसन कर दी लेकिन लयदार बनी खिसियनी है ना पैसा देख के गनी है कि चुप रह बुचिया चुप समय कोई होता रोका हो कोई होता उल्टी नहीं कहो 11 बज के 12 बजे में 26 मिनट बाकी बा।
अब यही जैसे अपन 40 मिनट जोड़ ले 40 मिनट के बाद हम करुआ सबके साथ छोड़ देव जा साथ छोड़ देव जा ताल कट जाई। अच्छा आई सावरिया रे सावरिया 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 आज एगो बबुआ का भैला का उपलक्ष्य में आयल बनी जा निशांत पांडे जी बबुआ का पापा बनी हमके टिंकू बाबा तनी आई मंच पर आई मेन हीरो आज के रौरे नु बनी हां रौरे नु हाथ गोड़ चले ले बनी रौरे नु मेहनत कइले बनी तो हमनी काई बनी जा तो रौरे से शुरुआत हम करब आई पैसा खातिर न देखी ना पैसा रखे आई हम पैसा खातिर बोलौल है न कि हां राखी देव के होगा तो 500 का दिन तो छोड़ दे हां आज लइका के भइला में हम निकाल बने जा हां त लाल मतलब लइका होला हां आ लाल रत्न के भी कहल जाला हां बात बाकी ना हां जी आज लइका भइल बा त 27 में देखी हेतना अजीत हलचल अरविंद सिंह अभियंता पूरा गांव जवार खइलस अब रात भर हमके गीत संगीत गाइब जा रिम झिमरानी रात भर गह गह कइले रही को जब ई लइका भइल बा तब त लइके समन के बात उठावे के बा कि अरे यारी पारी लाल बा बीच में दरार बा बीच रंग लाल बा बड़ी चटकार बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा लाल बा ये टिंकू बाबा यही लाल खाते कि लाल बिना केतना अरे लोगनी अरे निसंतानी हो गई लाल बिना केतना लोगनी संतानी हो गई तक केतना अरे लोग के जवानी पानी पानी हो लोग के जवानी पानी
के कोई को मतलब बा। अरे लाल से बजा तारा लाल से बखा तारा लाल लाल पंडित जी देखी न पाता। अरे लाल से बजा तारा लाल से बखा तारा अरे लाल लाल पंडित जी अरे देखिले पातारा। एक बार लाल सिग्नल ना रहे तो राजधानी एक्सीडेंट हो गए पहुना कि लाल अरे बिना अरे राजधानी हो कोई लाल राजधानी हो कोई कितना अरे लोग के जमाने लड़का के बाबा बने न सर्वेश्वर बाबा जी सर्वेश्वर बाबा हम चिन्हत हजारों हजार रुपया पुरस्कार हमारा निशांत बबुआ कमाई के देता नहीं। हाँ जी नारायण जी बबुआ का बना कर और बा अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जेकरा घर लाल नइखे गोदिया हो रौनक बाबू पुरस्कार दिल बनी नारायण जी बना कर अरे लाल में कितना गुण बा लाल देह में खून बा जेकरा घर लाल नइखे गोदिया हो कि यही लाल खातिर अरे कितना अरे कहानी हो यही लाल खातिर कितना कहानी हो गई कि कितना अरे लोग के जवानी पानी